बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तख्ती नंबर 2 का दूसरा हिस्सा। नून खा या हा बा जीम या मीम बा मीम नून मीम ता मीम सा मीम बा या नून या ता या सा या नून बा लाम बा नून लाम ता नून लाम या ता लाम या सा लाम नून बा नून नून ता या नून या सा नून बा सा नून जीम हा खा हा सा खा बा जीम ता हा ता या जीम बा खा ता हा बा ता या हा ता नून हा या हा बा हा अलिफ बा हा मीम दाल ذال جيم دال خا ذال را زا را جيم را خا زا يا را تا زا سين شين شين لام سين لام صاد ضاد طا ظا صاد با طا با ضاد ألف ظا ألف عين غين عين جيم غين حا با عين يا غين با عين دال تا غين ذال فا قاف واو قاف لام فا واو قاف واو نون قاف را يا فا را يا فا يا ها ميم نون ها تا ميم تا همزة همزة سين همزة لام ميم نون ألف سين همزة لام ميم نون ألف